जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, अभी हमन ह करत हन पूजा। अउ का चीज़ के पूजा करत हन, तो अगहन के लास्ट गुरुवार के दिन के शाम के पूजा के बाद जेन हे करत हूँ मैं ह अपन घर में गाड़ी के पूजा। तो संगवारी हो, ये गाड़ी जेन हे हमर घर में दूसरा आय हवय, मतलब हमन ह ये गाड़ी ला जेन हे खरीदे हन। तो आज के दिन जेन हे हमर घर म दूसरा गाड़ी अउ खरीदाइस हवय, तेखर खुशी बहुत ज़्यादा होवत हे। अउ आप मन ला बतात हव मैं ह कि अगहन गुरुवार के जेन हे जैसे शुरुआत जेन हे मैं ह पूजा पाठ करे ला शुरू करे हव, तो हमर यहाँ एक खुशखबरी जेन हे गाड़ी खरीदे के जेन हे होल धलिस, मतलब एकाएक जेन हे हमर घर म जेन हवय गाड़ी के चर्चा करे ला खुद आदमी, मतलब जेन बेचने वाला हे वो वैसे, लेकिन हमर पास इतना हिम्मत भी नहीं रहिस हे, फिर भी जेन हवय माता रानी के कृपा से जेन हे फाइनली आज ये गाड़ी ह हमर घर में खरीदा के आ चुकिस। अउ ये रहिस हे लास्ट गुरुवार के मोर पूजा के जो शाम कन के होइस हे, ओखर बाद गाड़ी ह आइस हे ना, तो मोला इतना ज़्यादा खुशी लगिस संगवारी हो कि का बताओं कि मोर पूजा जेन हे, पाठ हे जेन हे आज सफल हो गया। जो चीज़ के कामना नहीं करे रहेंव वो चीज़ जेन हे मिल गए। तो ये है सुबह के समय मैं ह कहाँ जात हूँ, तो ये देखो, दो पैकेट जेन हे मिठाई भी लेके आए हवय। शाम कन तो हमन पूरा बांटे हवन घर परिवार में। वो दिन अगहन के लास्ट गुरुवार के साथ जेन हे अन्नपूर्णा जयंती रहिस हे, तो खीर पूड़ी के प्रसाद भी मैं ह गाड़ी ये लाए के खुशी में भी सबके घर में बांटे भी रहे हव। तो यहाँ पर जेन हवय जो सुहाग के सामान रहिस हे, साथ में दाल, चावल, सब्जी, नमक, मिर्ची, ये सब चीज़ जेन हे मैं ह लेके जावत हव कहाँ पर, तो आप मन ह बने रहिहो संगवारी हो वीडियो में लास्ट तक। वीडियो अच्छा लगही तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे झन भुलाहा। तो देख सकत हो हमन ह पहुँच चुके हन अपन कुलदेवी के मंदिर में, मतलब हमन हथनी कला के दुर्गा मैया हे वहाँ पर पहुँचे हन। अउ माता रानी के जेन हवय द्वार म लेके आए हन अपन गाड़ी ला। यहाँ पर माता रानी के पूजा प्रतिष्ठा हमन दोनों झन मन ह कर लेथन, मतलब भक्ति भावना से ही जेन हे हर कुछ संभव हे संगवारी हो। यहाँ पर भोलेनाथ विराजमान हे, बहुत बड़े रूप में हवय शिवलिंग ह, तो यहाँ पर भी पूजा कर लेथन। अउ एक साइड में जेन हे भगवान जगन्नाथ, ओखर बाद पूजा करे के बाद फिर मैं ह यहाँ पर जो सुहाग के सामग्री हे, जो नारियल हे, वो सब ला जेन हे, अउ मिठाई वठाई हे, सब ला जेन हे अर्पण कर देथव, चावल दाल सब ला। माता रानी के सेवा हमेशा करते रहिथव संगवारी हो, एखर कारण आज मोला ये सब खुशी मिलिस हवय। अउ आज के खुशी ला मैं वर्णन नहीं कर सकंव कि हमन ह जीवन म एक बाइक के कल्पना नहीं करे रहेन संगवारी हो। आज तो मोर घर म दिन दो दो ठोक फोर व्हीलर गाड़ी, एक पिकअप हवय जो नया खरीदे रहेन हमन ह आज से 6-7 साल पहली, वही थोड़ा थोड़ा बचत करके अउ बहुत ज़्यादा जेन हवय अपन जीवन म कटौती जेन हवय खर्चा के करे के बाद फिर ये सब ला करे ल पड़थे, है ना संगवारी हो। तो यहाँ पर जेन हे आज मोर घर म दो ठो गाड़ी हो गए, मोला बहुत बड़ी खुशी हे। तो यहाँ पर मंदिर में जेन हे संगवारी हो, फोर व्हीलर गाड़ी लेके आबे ना, तो समिति के लिए, माता रानी के लिए जेन हे 101 रुपया के जेन हवय यहाँ पर रसीद काटे जाथे। बहुत ही जरूरी हवय, काबर कि मंदिर के जेन हे भव्यता बहुत ज़्यादा बढ़त हे संगवारी हो, आप मन जान सकथव। फिर मंदिर से रसीद काटे आए के बाद फिर यहाँ पर पंडित जी ह आ गए हे हमर गाड़ी के पूजा करे ला। तो देख सकथव ये गाड़ी ला आप मन ह हमर पिकअप से जेन हे डबल मात्रा में जेन हे एमा धान वान ह जेन हे भरा जा सकथे। ये गाड़ी के नाम हे माजदा हरे संगवारी हो, मतलब वही बोलथे। तो पूजा पाठ जेन हे पंडित जी के हाथ से ही जेन हे हमन ह संपन्न करवाथन, काबर कि जो भी हमर चीज आथे ना, वो माता रानी के द्वार तक हम लेके आथन। अउ उखर मन के जेन हवय बहुत बहुत आभार कि हमन ला ये लायक जेन हे बनइस हवय। तो परमात्मा के सिवा ये दुनिया म कोई दुख दर्द ला समझने वाला नहीं हे संगवारी हो। जो भी कष्ट होवय, वो सब अपन घर परिवार ला बताए के अलावा जेन हवय हमन ह अपन परमात्मा ल बताई ना तो बेहतर रही, है ना। तो यही सब होथे जीवन में। तो यहाँ पर बढ़िया से जेन हवय जल छिड़क के अउ यहाँ पर जेन हवय बढ़िया से चंदन गुलाल अउ पुष्प अर्पण करके हमर पंडित महाराज जी जेन हवय पूजा पाठ करत हे। अउ मोर फैमिली के मन ला भी बहुत ज़्यादा खुशी होवत हवय कि ये गाड़ी जेन हे हमन ह खरीदे हन, तो एखर लिए भी हमर फैमिली के मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। हमर माता पिता, हमर सास ससुर सब बहुत ही उंकरे मन के जेन हे कृपा हे संगवारी हो, एखर कारण आज हमन ला सफलता जेन हे मिलत हे। तो ये हमर एक के ही जेन हवय बात अउ परिश्रम नहीं होवय, हमर पूरा फैमिली के परिश्रम होथे, तब जाके हमन ह जेन हे ये सब चीज़ लेथन। ओखर बाद पंडित जी पूजा पाठ करे के बाद बोलिस हे कि तुहू मन ह बढ़िया से पूजा कर लव, अइसे करके। वैसे तो गुरुवार के दिन जेन हवय, हमन ह शाम के समय जेन हे पूजा पाठ अपन घर में कर ले रहे हन, लेकिन यहाँ पर भी बढ़िया से पूजा पाठ जेन हे हो जथे। अउ भगवान ऐसे ही हमर व्यापार म, व्यवसाय म जेन हवय तरक्की बनाए रखे, ऐसे ही मोर पति ला जेन हे सफलता देते रहे संगवारी हो, यही माता रानी से विनती हे। अउ हर हमेशा जेन हे मैं ओखर साथ कदम से कदम मिला के जेन हे चलत हव, अउ आगे प्रयास भी जीवन में ऐसे ही बने रही, ताकि हम दोनों मिलके बढ़िया से जेन हे अपन कार्य ल संपन्न करिन, अपन परिवार के नाम रोशन करिन, अउ अपन जेन हवय फर्ज ल निभाइन। तो यहाँ पर पंडित जी बहुत ही भक्ति भावना से जेन हे पूजा पाठ करे के बाद फिर यहाँ पर लास्ट में चावल छिड़क के फिर जो भी पुष्प रखे रहिस हवय, वो फूल अउ यहाँ पर श्रीफल रखे रहिस हे, ओला चुनरी में लपेट के संगवारी हो गाड़ी में बांधे ला बोलिस हवय। तो बस यही तरीका से जेन हे हमन ह कुछ भी चीज़ खरीदारी करथन, वो माता रानी के द्वार तक जरूर लेके आथन। अउ जरूरी भी है संगवारी हो, कोई भी शुभ काम करे से पहले ही परमात्मा जेन हे ओखर द्वार तक लाना चाहिए, पूजा प्रतिष्ठा करवाना चाहिए। फिर जाथन हमन ह अंदर में, अउ फिर जो भी दक्षिणा अपन स्वेच्छा से महाराज जी ला देना होथे, वो दे देना चाहिए। काबर कि गुरु ला अउ जो पंडित जी हे, ओला हमन ह कुछ दक्षिणा देथन, तभी जाके हमर कार्य संपन्न होथे। फिर दर्शन के लाभ उठाए के बाद फिर चलत हन अपन गाड़ी में। आज जेन हवय दूसरा गाड़ी आए हे, देखव बहुत अच्छा लगत हे। मोर बेटा भी मोर साथ में हे, अउ मोर पतिदेव तो बढ़िया से गाड़ी चला लेथे संगवारी हो, वही सब कुछ करथे। तो फिर बढ़त हन अपन घर की तरफ। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हौं कि देख सकत हव आप मन ह, अगहन गुरुवार के पूजा प्रतिष्ठा जेन साल भी मैं करत हौं, वो साल कुछ न कुछ माता रानी देथे। अउ आज से जेन हवय मोला 17 साल हो गए। तो चलो घर जाके आप मन से मिलत हौं संगवारी हो। तो संगवारी हो, आ गेन हमन ह मंदिर से, अउ बहुत अच्छा से जेन हे पूजा पाठ हो गए। माता लक्ष्मी के कृपा से आज हमर घर में जेन हे एक अउ गाड़ी जेन हवय खरीदाए हवय, जो पिकअप हे संगवारी हो, ओकर से जेन हे बड़े गाड़ी हरे, अउ ये हमर मन के लिए बहुत जरूरी रहिस हे घर के लिए। आप मन जानत हव कि धान वान के खरीदारी जेन हे हमर घर में होथे, तो ये सब चीज़ के लिए जेन हे खरीदे हन। अउ ये सब जेन हे हमर लिए सपना के समान हे, काबर कि एखर हमन ह कभू कल्पना भी नहीं कर रहे हन, लेकिन माता लक्ष्मी के कृपा से जेन हवय ये सब होइस हवय। तो कोटि कोटि नमन करत हौं मैं माता लक्ष्मी ला, अउ हमेशा जेन हे मैं यही तरीका से जेन हे उंखर मन के सेवा करत रहौं, उंखर चरण में पड़े रहौं। तो संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस हे? आज मोला बहुत ज़्यादा खुशी लगत हे कि आज जेन हे हमर मन के मेहनत ह सफल हो गए, है ना। एक चीज़ के लिए अगर हमन ख्वाहिश करथन, लेकिन ये सब मोर ख्वाहिश नहीं रहिस हे संगवारी हो, मोला सोचे से भी बढ़ के जेन हवय मोर माता लक्ष्मी ह दिस हवय। अगहन गुरुवार के जेन हवय, पांच गुरुवार के पूजा प्रतिष्ठा करे, उसे हर साल कुछ ना कुछ जेन हे आप मन ला बताए हौं, मिलथेच ही, है ना। तो बिना सेवा के हमला कुछ भी चीज़ नहीं मिल सकय। अउ साथ ही साथ अपन से बड़े के जेन हवय सम्मान, आदर, व्यवहार, सेवा, वो भी जरूरी होथे। माता पिता की सेवा से बढ़ के दुनिया में कुछ भी नहीं रहय। तो हमन यही सोचथन कि हमर जो माता पिता हे, ओमन ला अच्छा से जेन हे रखिन, उंखर सेवा करिन, उंखर जेन हवय पूछे बगैर हमन ह कोई काम नहीं करना चाहन, है ना। हमेशा कुछ भी चीज़ के हम खरीदारी करथन या लेथन, तो उंखर बड़े से ही जेन हवय परामर्श लेथन। अउ बहुत ही अच्छा जेन हे हमन ला जीवन में हर रास्ता जेन हे दिखाथे। तो संगवारी हो, ये मिठाई आप सबके लिए, तो आप मन भी स्वीकार करिहो। तो चलो, आज के वीडियो यहीं तक के संगवारी हो, मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।